प्रणाम करती हूँ। मैं सुमित्रा यादव अपने YouTube चैनल पे एक प्यारा सा धमाकेदार गारी गीत लेकर आई हूँ। मेरे चैनल का नाम है सुमित्रा सोहर 001। फुल वॉच करके सुनना और लास्ट तक बने रहना। और समय बहुत कम है, देर न करते हुए गारी गीत सुनाती हूँ और गारी गीत का आनंद लेते हैं। बोला बोला हे बोला बोला दूल्हा साले काउले ब्या बोला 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 दूल्हा साले काउले ब्या बोला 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 दूल्हा साले काउले ब्या बोला बोला हाथी ले बाकी घोड़ा ले बाकी अपने बहिनी के अपने माई के खातिर यार ले ला, अपने मौसी के खातिर सियार ले ला, अपने बुआ के खातिर कुदार ले ला। बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला बोला अपने माई के खातिर यार ले ला, अपने मौसी के खातिर कुदार ले ला, अपने बुआ के खातिर सियार ले ला। बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला बोला तोहर बहिनी जब जाई है बजरिया में गुंडा घेर लई है उन्हें डगरिया में, अपने बहिनी के खातिर साण ले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला बोला तोहरी बहिनी जब जाई है बजरिया में उनका घेर लई है गुंडे डगरिया में। बोला बोला अपने बहिनी के खातिर साण ले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला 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 दूल्हे साले काउले बा बोला बोला। तो इसको कमेंट करके जरूर बताना ये गारी गीत कैसा लगा। मैं आपकी सुमित्रा।